गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय नमः। ओम श्री गणेशाय नमः। ओम श्रीमद्भागवत महापुराण अष्टम स्कंद अष्टादश अध्याय। गोविंद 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 पदुगाळुछि मकरंद से मकरंद पान करी हेले तरिले ब्रजनारी से ब्रजनारी कपयोरे मन मरहु निरंतरे ममन निरंतरे रहु। हा कृष्ण बोली जीव जाऊ, हा कृष्ण बोली जाऊ जीव मते उद्धार राधाधव। बामन होई आविर्भूत अखिल लोक रे पूजित बलिर यज्ञ उपगत अष्टादशरे ए चरित। श्री सुखवाच शुण अभिमन्यु नंदन जे मन्ते जन्मिले वामन जे मन्ते जन्मिले वामन अदिति पयो व्रत फले विष्णु जन्मिले तार कोले तांको चरित शुण एबे जे रूपे बली की छलिबे। ब्रह्मार स्तुति शुणी तो से हरि पर महर से अमृत अज जा शरीर एबे वामन अवतार गगन अर्धे दिन कर वामन उदरु बाहार अदिति तहु भूमि गते वामन देखिले अग्रते नील नीरद तनुवन प्रकाश कोमल लोचन आजानुलंब भुजचारी शंख जगदा चक्रधरे पीतवसन कोटि भागे तड़ित जेने नील मेघे रत्न कुंडल कर्ण जुगे श्रीवत्स चिन्ह हृद भागे उरे लंबोई बनमाल सुंदर ओळका कोपळ मणि मुकुट शिरे साजे रत्न मेखला कोटि माझे नुपुर कंकण बिराजे तेजे अनंग रूप गंजे कंठे श्रीकौ स्तुभमणि अमूल्य रत्न सुखंजनी प्रसन्न दश दिग दिशे सोलिले कोमल प्रकाशे जलधि उच्छुले कोल्लोळे कानने नाना पुष्प फळे ऋतु बहई गुण मते प्रसरे शरद बसंते सुगंध पवन आमोद गगने मंगल सबद भूमि रे विप्रे वेदना रे अनल पूजन्ति समिधे भूविप्र देव भूपर्वत आकाश खेले प्रफुल्लित भाद्रव मास शुक्ल पक्षे द्वादशी श्रावणा जे रक्षे मुहूर्त नाम अभिजित ग्रह नक्षत्र सुप्रशस्त सर्व नक्षत्र तारा गणे प्रशस्त मंगल दक्षिणे
विजया जोगरे माध्याने शंख दुंदुबी वाद्य सोने मृदंग पट हसमाने शुभंती भेरी नाद सोने बाजंती गोमुख आनक पणबतुरी जे अनेक गीत विनोद नृत्य गोल दिग उछुलंती तुमुल नाचंती अपसरा वृंद गंधर्वे ताल जंत्र वाद्य देवता पितृमुनि गणे अग्नि सहिते जणे जणे स्तवंती सिद्ध विद्याधरे तुले किं पुरुष किन्नरे चारण जक्ष रक्ष आदि सुवर्ण भुजंग प्रसिद्धि स्तुति वचने गीत स्वरे पुष्प वर्षन्ति निरन्तरे अदिति गृहे पुष्प वृष्टि जेणे खंडिव जन्मरिष्ट अदिति निज पुत्र देखी निर्मल कला चर्म आखि श्रीहरि निज जगतले जन्मिले कश्यपर व्यर्जे कश्यप जय जय वाणी मंगल वेद वाक्य भणी तक्षणे प्रभु भगवान रूप प्रकाशिले वामन देखिले सर्वदिग पाले देवी देवता अंतराले बटु वामन रूप देखी मुनिये आश्रमे उपेक्षे कश्यप आश्रमे मिलिला जय मंगल स्तुति कले कश्यप आश्रमे मिलिले जय मंगल स्तुति कले विधाता आदि मुनि तुले पुत्रर जात कर्म कले बामन उपनय देखी सविता गगन उपेक्षे सावित्री मंत्र कने कहे जेणे सविता तेज बहे गुरु पईता देले कंधे कश्यप मेखलानंदे अवनी कृष्णाजी न देला शशांक दंड समर्पिला अदिति देला कौपिन आकाशे कला छत्रदान मुनिये करे देले दर्भ कमंडलू जे वेद गर्भ शारदा देले अक्षमाला जेमंत बुद्धि अनर्गला जक्ष राजा जे शुद्ध चिते भिक्षा पात्रे को देला हस्ते अंबिका भिक्षा देले आनी संगते घेनी कमलिनी मुनिये ब्रह्म तेज देले स्तुति वचने तो सकले जे जहा तेज सुत होई भावे विनय स्तुति कही कश्यप होम कराइले विधाता पुरुषर बोले एमंत विप्र रूप धरी पुण्य आहुति होम करी तेणे शुक्र जे यज्ञ विधि बलिर सते अश्वमेधि कराए निज मंत्र बले अमर स्थापिब निश्चले से कथा जानी न बामन तक्षणे कले कगमन बलि भुवने विष्णु जानते भूमिकंपे पादघाते भृगु कहे जे विप्रवरे नर्मदा नदीर उत्तरे बलि की जज माने बोरी मिली भृगुंकु आग करी यज्ञ करन्ति मंत्र बोले जेमंते अमर मंडले बलि बसिव दृढ़ चिते निर्भये कल्प परिजन्ते एमंते बलि यज्ञ बाटे बामन मिलिले कपटे रवि किरण तारा पंते
যে শোনে হন্তি হত জ্যোতি ভার্গব আদি পুরোহিতে সদস্য যজ মান যেতে বামন তেজে অস্ত গোলে তম যে শোনে প্রাতকালে রবি শশাঙ্ক কিবা বন্যি মিলিলে নিজ তেজ ঘেনি কিবা সন্তত ব্রহ্মা সুত যজ্ঞ প্রেক্ষণে উপগত এমন্তে জানি ন পারিলে বামন তেজে অস্ত গলে মুহূর্তে রহি খেদ মনে চাহান্তি মোহিত নয়নে করি ন পারি অনুমান সর্বে হইলে হত জ্ঞান উদক কমণ্ডলু ঘেনি করিণ সাম বেদ ধ্বনি বিষ্ণু মিলিলে যজ্ঞ বাটে বলি নৃপতির নিকটে কটিরে মঞ্জুরা মেখলা কটিরে মঞ্জরা মেখলা যজ্ঞ পবিত ঐক্যমালা কন্ধরে কৃষ্ণাজি ন সোহে উত্তরি প্রায়ে নিজ দেহে অদ্ভুত বাল সুকুমার শিরে বিরাজে জটা ভার মায়া বামন রূপ দেখে তক্ষণে আসন উপেক্ষে রঘু সহিতে শিষ্য যেতে অগ্নি উঠিলে তুরিতে অঞ্জলি হস্ত করি বেগে মিলিলে বামনর আগে বলি বামন রূপ চাহি আসন দেলা বেগে নেগি চরণে নমস্কার করি কুশল বার তাপ চারি পবিত্র জলে ধোই পাদ আনন্দে কণ্ঠ গদ গদ পাদ উদক ঘেনি শিরে রোমহরস জল বরে যাহার চরণ সলিল খণ্ড সর্ব অমঙ্গল গিরিরাজ গিরিজাধব জটা ভারে পাদ উদক বহে শিরে বলি যে বেনি কর জড়ি ওহে বামন পাদে পড়ি বাড়ে বাড়ে বলি বাচম ও বিপ্র নমুত চরণে অশেষ কুশল কারণে ব্রহ্ম ঋষিঙ্ক তেজ প্রায়ে মুহ দেখই তোর দেহে তু ব্রহ্ম স্বরূপ সাক্ষাতে তো রূপ নাহি এ জগতে কি অর্থ তোহর আগম কহ তোহর কিস নাম মো পিতৃগণে আগে তোষ মো পিতৃগণে আজ তোষ পবিত্র মোর গৃহবাস আজ মো সুফল জীবন যেণু তোহর আগমন পবিত্র হইলা মো কুল লভিলি শতকোত্র ফল লভিলি শতক্রতু ফল আজ অনলে স্মৃত রাশি সুধে জলিব মতে তোষি এ ভূমি পবিত্র মোহর নির্মল জেনে স্বর্গপুর পবিত্র দান মাগ মতে যেও বা ইচ্ছা কর চিতে গরু কাঞ্চন দিব্যপুর কিবা প্রসাদ মনোহর গ্রাম পাটনা কন্যাধন অমূল্য বস্তু রত্নমান অন্নবসন আদি যেতে ভবিপ্র মাগ প্রমিতে গজ তুরঙ্গ সুখাসন রথ পল্লঙ্ক জহিমন কিয় বা অছি তোর চিতে ভবিপ্র মাগ ইচ্ছা যেতে দেবী মু সত্যম বচন তারা তো নয় বা জীবন এমন্ত বলি ব্যাঘ্র চিতে কহিলা বামন গ্রতে এমন্ত বাক্য শুনি এমন্ত বলি বাক্য শুনি বিষ্ণু স্বভাবে কুশ পাণি মঙ্গল স্বরে বেদধ্বনি করন্তি বলি মন ঘেনি
করন্তি বলি মন ঘেরিয়ে তিনি ভুবন কম্পে না রে সুজনে চিন্তা বিষ্ণু পাদে কহই বিপ্র জগন্নাথ ভাষা প্রবন্ধে ভাগবত ইতি শ্রীমদ্ভাগবতে महापुराणे पारमहंस्या संहितायाम् अष्टमस्कन्धे वामन प्रादुर्भावे बलि वामन संवादे अष्टादशोऽध्यायो समाप्तो।